सगियूं जे कचे में ॿोझ जो पाणी दाख़िल हेठाहीं वारे इलाइक़नि ते काहिल समय एकड़ फसल पाणी हेठि अची विया। जॾहिं त केतिरनि ई ॻोठनि जो हिक ॿिए सां ज़मीनी राब्तो कटिजी वियो। कचे जा ॿाल वॾ माण्हू पके तरफ़ अचण लाइ वॾनि ॾुखियाईनि सां मुंहुं ॾियण लॻा। सिंध आबपाशी खाते पारां पंहिंजी रिवायत बरक़रार रखंदे हिन साल बि इम्कानी बरसाति ऐं ॿोॾि खे मुंहुं ॾियण लाइ के बि जोगा उपाउ न वरिता। तफ़सीलनि मूजिबि सगियूं जे कचे वारे इलाइक़े में ॿोॾि जो पाणी दाख़िल तालके सोभे देरे जा केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया, जंहिंमें देह मंगी माड़ी ऐं केटी मूसो बुघियो ॻोठ गुल कल्होड़ो, ॻोठ इक़बाल कल्होड़ो, अब्दुर्रहमान कल्होड़ो, ॻोठ ज़वार सलेमान चन्नो, देह छुट्टो चणो ऐं ॻोठ महमूद चन्ना समेत तालके जे 50 खां वधीक ॻोठनि जो हिक ॿिए सां ज़मीनी राब्तो कटिजी वियो आहे। जॾहिं त पके तरफ़ अचण लाइ ॻोठाणा वॾी तकलीफ़ सां मुंहुं ॾेई रहिया आहिनि। जॾहिं त ॻोठाणे मोहम्मद बचल कल्होड़ो राब्तो करण ते ॿुधायो त असांजा काहिल फसल तिर वोण जूअर कमन ऐं सब्ज़ियुनि समेत समूरा फसल पाणी हेठि अची विया आहिनि, जंहिंजे करे असांजो लखें रुपयनि जो नुक़सानु थियो आहे। हुननि सिंध हुकूमत ऐं तक जे चूंडियल नुमाइंदनि खां मुतालबो कयो त असांखे घुर्बल सहूलियतूं ॾेई ऐं थियल नुक़सान जो अज़ालो कयो वञे। वधीक ख़बरूं ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।